बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले मारिले जप दम भरी के चिलम न कहियो उपास रहिले न कहियो उपास रहिले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले मारिले जप दम भरी के चिलम न कहियो उपास रहिले न कहियो उपास रहिले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले डीजे ब्रजेश चकिया बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले कैसे के दर्शन दे बहू हो बाबा पूछला सेवा कहा दूते हो हाँ पी पी के गाजा है मोरे बाबा रहेला बनल भूते हो पिए में बारम पास क्या बातें में खास न कहियो उपास रहिले न कहियो उपास रहिले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा देव महादेव कहालो बाहर दिलावा के राजा हो हाँ पवन माजा मिलेला बाबा पिए में रउआ गाजा हो लागल बाटे आस झुमे गगन आकाश निवास कैलाश करीले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कही से डोर जे बर्दाश्त करीले डीजे ब्रजेश चकिया बाबा हो गाजा धड़कन जय बोले शिव जय जय लेके राउर नमवा हो युवे धीरज फिरोज फैशन छोड़ी के आइल सभी कमावा हो राइटर थारू मुकुंद राजेश कहे सेवा खास करीले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले मारिले जब दम भरी के चिलम न कहियो उपास सुतीले न कहियो उपास रहिले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले बाबा हो गाजा भंगिया के कैसे डोर जे बर्दाश्त करीले रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।